ज्योतिरसोत्तम ब्रह्मपूर्वस्वरं जलशक्ति दत्ता गंगाद्याः ओम केशवाय नमः नारायणाय माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः श्रीकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः पवित्राणां पवित्रं मंगलानां च मंगलं दैवतं देवतानां च भूतानां यो वयस्पिता गंगाद्याः सकलतीर्थाभिमानदेवताः सन्निहिताः सन्तु गङ्गे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे ओम मदगंगाद्याः गङ्गे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकावेतिरे स्मृतिरेन्द्र कृष्णकण्ठगोविन्द विष्णुराज्ञावर्तमानस्य ब्रह्मणः नित्यपरार्थे श्वेतवरागदेवे श्रेष्ठान्मे कलियुगे पूर्वादिमुक्ति में भारतवर्षे भरतकन्या में रोग क्षमासंदगाने गोदावर्याः दक्षिणगोले शालीवानगे वृन्दावनाले परशुराम क्षेत्रे अस्मिन् वर्षे वर्तमाने व्यावहारिके प्लवनाम संवत्सरे उत्तरायणे हेमन्त ऋतुमासे शुक्ल कृष्णपक्षेत्य ओम तत्रयोदश्या पठितुवासरस्त्वद्य ओम भानुवासन्ताय विष्णुनक्षत्रयोगुरुगणेकविष्टाय शुभपण्डितस्पदादिगुणां श्रीमृताचरणा भक्तोत्रिवासी वासुदेवं कृष्ण प्रद्युम्न अनिरुद्धमूर्त्या अनन्तावतारपुत्र श्री मांगल्यमूर्ति श्री सर्पादि अष्टगुणागान्धर श्री दिया सिंह सुप्रातनः पूर्णार्घः सिद्ध्यर्थे यजमानस्य गोत्र कौशिक कौंशगोत्रोद्भवस्य मूलानक्षत्रे धनुराशु जातस्य गुरुदत्तनामधेयस्य भार्यायाः स्वाति नक्षत्रे तुलाराशु जातायाः ರೇಖಾನಾಮ್ಯಾः ಯಾರ್ಯಾರೆಲ್ಲ ಆಷ್ಟೇಶಾಬಲಿ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರೋ ಮನಸ್ಸಲ್ಲೆಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಏನೇನು ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನು ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ದೇವರ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೋ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ನಮಗೆ ಹೆಸರು ಕೊಟ್ಟವರ ಇಲ್ಲಿ ಹೆಸರು ಉಂಟು. ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಮನೆಯವರೆಲ್ಲ ನಕ್ಷತ್ರ ಮತ್ತು ಹೆಸರೆಲ್ಲ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಓಂ ಶರ್ಮಿಷಾ ನಕ್ಷತ್ರೇ ಕುಂಭರಾಶೋ ಜಾತಾಯಾಃ ಓಂ ಸುನಿತಾ ನಾಮ್ಯಾಃ ಸರೋಜಾ ನಾಮ್ಯಾಃ ಧರಿಷ್ಠಾ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರರಾಶೋ ಜಾತಾಯಾಃ ಗಾಯತ್ರಿ ನಾಮ್ಯಾಃ ಸ್ವಾತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ತುಲಾರಾಶೋ ಜಾತಸ್ಯ ರಂಜಿತ್ ನಾಮಧೇಯಸ್ಯ ಆಶಾ ಜಯಂತ ನಾಮಧೇಯಸ್ಯ ಸ್ವಾತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ತುಲಾರಾಶೋ ಜಾತಾಯಾಃ ಪದ್ಮಾವತಿ ನಾಮ್ಯಾಃ ಓಂ ಸ್ವಾತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ತುಲಾರಾಶೋ ಜಾತಾಯಾಃ ರೇಖಾ ದೇವದತ್ತ ಗುರುದತ್ತ ನಾಮಧೇಯಸ್ಯ धन्वित नामधेयस्य यशोधा नाम्याः कृत्तिका नक्षत्रे विश्वराशो जातस्य आनन्द नामधेयस्य चन्द्रकला नाम्याः मखा नक्षत्रे सिंहराशो जातायाः महालक्ष्मी नाम्याः भरणी नक्षत्रे मेषराशो जातायाः लहरी नाम्याः मृगशिरा नक्षत्रे वृषभराशो जातस्य ओम सजीन्द्रशि शिलावती नाम्याः ओम स्वनक्षत्रे कर्काटकराशो जातायाः श्रुति नाम्याः उत्तराषाढ नक्षत्रे मकरराशो जातस्य बालकृष्ण नामधेयस्य मखा नक्षत्रे सिंहराशो जातस्य जातायाः रेणुका नाम्याः राजीवी नाम्याः अर्पिता नाम्याः मूला नक्षत्रे धनुराशो जातस्य जितेश नामधेयस्य धन्वी नाम्याः साक्षी नाम्याः सुकलता नाम्याः अनुष नामधेयस्य अनुराधा नक्षत्रे वृश्चिकराशो जातस्य जातायाः सुशीला नाम्याः हस्ता नक्षत्रे कन्याराशो जातस्य प्रज्वल नामधेयस्य ओमता शुभनक्षत्रे पुष्य शुभनक्षत्रे कर्काटकराशो जातायाः पुष्पा नाम्याः शेखर नामधेयस्य अक्षित नामधेयस्य यश्विन नामधेयस्य वैष्णवी नाम्याः यशवंत नामधेयस्य सुरेश नामधेयस्य हर्षिल नामधेयस्य साक्षिता नाम्याः
साक्षित् नामधेयस्य ओम चंद्रा नाम्याः गुरुवप्पा नामधेयस्य लक्ष्मीनारायण नामधेयस्य सरिता नाम्याः भविष्य नामधेयस्य पृथ्वी नामधेयस्य देविका नाम्याः अश्विनी नक्षत्रे मेषराशौ जातायाः लक्ष्मी नाम्याः कृत्तिका नक्षत्रे वृषभराशौ जातस्य आकाश नामधेयस्य जगदीश नामधेयस्य जलजा नाम्याः सुशांत नामधेयस्य रक्षित नामधेयस्य रंजित नामधेयस्य दीक्षित नामधेयस्य हार्दिका नाम्याः सुमति नाम्याः सुमति कृष्ण नाम्याः सानिध्या नाम्याः त्रिनाभ नामधेयस्य ओम सर्वेषां भक्तजनानां क्षेमस्थैर्य विजयाभयारोग्य विद्या बुद्धिधनी प्रिया विद्युद्वार ओम भू ओम मत सर्पादि अष्टगुणाकांतरदर्शी जिया संकर्षणोपात्नः पूर्णानुग्रह सिद्ध्यर्थे सर्वप्रायश्चित्तांगबोधम् आश्लेषाबलिसेवाख्यम् आचार्यमुखेन कर्म कारयिष्ये व्रतोम्यहं कर्म कारयिष्ये ಪಂಚಾಮೃತ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ಆ ಹಾಲು ಬೊಂಡ ಯಾರು ತಂದಿದ್ದೀರಿ ದೇವರ ಹತ್ರ ಕೊಡಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಓಂ ಆಗಮಾರ್ಥಂ ದೇವಾನಾಗಮನಾರ್ಥಂ ರಕ್ಷಿತಾಂ ಗುರುವಂದಾರಂ ತತ್ರ ದೇವತಾ ಪಾಲನಾಂಚನಂ ಯೋತ್ಪನ್ನಿ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ವೃಕ್ಷೋಪಿತಮಾನ್ ನಿತ್ಯ ಆಶಾಯೇ ದ್ವಿತೀಯಮಾ ಸಪ್ತಶಿ ವಾಸು ಮಾತೃಶೋ तृतीयामस्य वशवस्यादोहसे दश प्रमतिञ्जनयन् वयोषादः श्रीगुरुभ्यो नमः. आपादमलिपर्यन्तं गुरूणामाग्निस्परेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः. श्रीगुरुभ्यो नमः. प्रार्थनां समर्पयामि. अनुज्ञान्देहि सुमुखश्चैकदन्तश्च कविलोकचिकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुनाध्यक्षो फालचन्द्रो गजाननः दादिः तारनामानि अपडे शून्यादुभिः विद्यारम्भे विवाहे प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकारेषु विघ्नस्ते रक्ताम्बरो गणानान्ता गणपतिं हवामहे कविं कामेनाम् उपमश्रावस्तवं ज्येष्ठराजं ब्रह्माणां ब्रह्मणस्पदा आनश्नुन्नोतिविश्रीरसादारम् गणपत्यन्द्रदर्शी भूषं ब्रह्मावाहयामि स्थापयामि पूजयामि. आवाहित महागणपतये नमः. मृदुनालिकेरसहित कदलीफलमहानैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा. सुमुखाय नमः. एकदन्ताय नमः. कपिलाय नमः. गजकर्णकाय नमः. लंबोदराय नमः. विकटाय नमः. विघ्नराजाय नमः. धूमकेतवे नमः. गणाध्यक्षाय नमः. पालचंद्राय नमः. कुमारगुरवे नमः. सर्वसिद्धिप्रदायकाय नमः. महागणपते नमः. द्वादशनाम पूजां समर्पयामि. ओं क्रमकताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पं समर्पयामि. मन्त्रपुष्पं समर्पयामि. ध्यानावाहनानि सर्वोपचार पूजां समर्पयामि. निशुसीद गणपते गणेश त्वामाहुविप्रातमं कवीना नरते तत्प्रियते किंचनारे महामर्कम्मागमं चित्रमर्च वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतये नमः. प्रार्थना समर्पयामि. निर्विघ्नं गुरु निर्विघ्नं गुरु निर्विघ्नं गुरु. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಯಾರೆಲ್ಲ ದೇವರ ಸೇವೆ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಎಲ್ಲ ದೇವರಲ್ಲಿ ಗುರು ಹಿರಿಯರನ್ನು ದೇವರನ್ನೆಲ್ಲ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಮಾಡುವಂತಹ ಸತ್ಕರ್ಮದ ಫಲ ನಮಗೆ ನಮ್ಮ ಇಷ್ಟಾರ್ಥದ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ದೇವರು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿ ಸದಾಕಾಲ ನಮ್ಮ ಜೊತೆ ಇದ್ದು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿ ಕಾಪಾಡಬೇಕು ಅಂತ ಗುರು ಹಿರಿಯರನ್ನು ದೇವರನ್ನು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಮಹಾಗಣಪತಿ ನಮಃ. ಪ್ರಾರ್ಥನಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ನಿರ್ವಿಘ್ನಂ ಗುರು ನಿರ್ವಿಘ್ನಂ ಗುರು ನಿರ್ವಿಘ್ನಂ ಗುರು. ಓಂ ಭೂ ಪ್ರಾರ್ಥನಾಕ್ಯಂ ಕರ್ಮರಿಷ್ಯೇವ. ಓಂ ಮಹೇದ್ಯೋ ಪೃಥ್ವಿ ಚಾನಿತ್ಯಂ ಮೇ ವೀಕ್ಷತಾಂ ವಿವೃತಾನ್ನೋ ಪರಿಏಮಭಿಃ. ಓಂ ತತ್ವೋಚರದಾಂತ್ರಿ ಕಾಂಚನೆ ತುಂಗುಂಗಾಂಗರಂಗಸ್ಥ ತಸ್ಪಾರಿ ವೃತ್ತಿಗಾರ್ಧೆ ಸಂವೇಚ್ಯ ಹೇಮೈಷುಭೈಃ द्वारेश्चामृतराय देशो वावं मण्डितैः तत्रान्यैरपि शङ्खवत्रयं प्रप्लाजितं स्वस्तिकैः सोमानकैः. ओमत मण्डपाभिमानदेवताभ्यो नमः. प्रार्थनां समर्पयामि. द्वारपालभुजाख्यमनुषेवं नन्दं सुनन्दं गुडं प्रचण्डं चन्नमे च जयं च विजयं चैव कुमदं करेक्षणं द्वारपालदेवताभ्यो नमः. प्रार्थनां समर्पयामि. ಮಾತೆಲ್ಲ ಯಾರೆಲ್ಲ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಒಂದೊಂದು ಕಾಯಿನ್, ನೋಟು ಬೇಡ, ಕಾಯಿನು ಇದ್ರೆ ಬಂಗಾರ ಇಡ್ಬೋದು ಅಥವಾ ಕಾಯಿನ್ ಇಟ್ಟರೆ ಆಯ್ತಾ. ओमदा पीठभुजा किं नमः शिवं प्रदेवतायै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. सर्वगुरुभ्यो नमः. सर्वदेवताभ्यो नमः. गरुडाय नमः. वेदव्यासाय नमः. दुर्गायै नमः. सरस्वत्यै नमः. धर्माय नमः. ज्ञानाय नमः. वैराग्याय नमः. ईश्वर्याय नमः.
अधर्माय नमः अज्ञानाय नमः अवैराग्याय नमः अनीश्वर्याय नमः ब्रह्मपुरुषाय नमः मूलप्रकृत्यै नमः मातारूपिण्यक्त्यै नमः कूर्माय नमः अनन्ताय नमः पृथिव्यै नमः क्षीरसागराय नमः श्वेतद्वीपाय नमः रसातलाय नमः भोगवत्यै नमः महते त्रिवृत्तमण्डपाय नमः ओं पद्माय नमः मक्कमण्डलाय नमः ओं सोममण्डलाय नमः ओं मन्यमण्डलाय नमः संसत्त्वाभिमानिन्यै श्री नमः रजोभिमानिन्यै भूम्यै नमः तमोभिमानिन्यै दुर्गायै नमः सप्तादि अष्टोरणाकारदर्शि ज्या संघर्षणाय नमः पीठपूजां समर्पयामि ओमद ಎದ್ದು ನಿಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಎಲ್ಲ ನಾನು ಹೇಳಿದಾಗ ಹೇಳ್ಬೇಕು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಯಾರೆಲ್ಲ ಅಷ್ಟೇಶಾಬಲಿ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಎದ್ದು ನಿಲ್ಲಿ ನಾನು ಹೇಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ ಹಾಗೆ ಹೇಳಿದ್ರೆ ಆಯ್ತು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ಅಷ್ಟೇಶಾಬಲಿ ಇದ್ದವರು ಅಲ್ಲಿ ಬಾಯಿನ ಹಾಕಿದ್ದೀರಲ್ಲ ಮಾಮ ಹೇಳಿ ಇಹ ಜನ್ಮನಿ ಜನ್ಮಾಂತರೇವ ಜ್ಞಾನಾತ್ ಅಜ್ಞಾನಾದ್ವ ಜಾತ ಸರ್ಪ ವದ ದೋಷ ಪರಿಹಾರಾರ್ಥಂ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತಂ ಉಪದಿಶಂತು ಭವಂತಃ ಸರ್ವೇ ಧರ್ಮ ವಿವೇಕ್ತಾರೋ ಗೋಪ್ತಾರಃ ಸಕಲ ದ್ವಿಜಾಃ ಮಮ ದೇಹಸ್ಯ ಸಂಶುದ್ಧಿಂ ಕುರುವಂತು ದ್ವಿಜಸತ್ತಮಾಃ. ಏನು ಹೇಳಿದ್ದು ಕೇಳಿದರೆ ನಾವು ಈ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಒಂದು ಗಳಿಗೆ ನಾವು ಈ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಇದ್ದೇವೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಇನ್ನು 100 ಜನ್ಮಕ್ಕೆ ಬೇಕಾದಷ್ಟು ಪಾಪ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತೇವೆ. ನಮಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದು ಗೊತ್ತಿಲ್ಲದೆ ಅದರ ಪರಿಹಾರ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಈ ಜನ್ಮದಲ್ಲಿ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ. ಆದರೆ ನಾಗದೇವರ ಉದ್ದೇಶದಲ್ಲಿ ನಾವು ಸೇವೆ ಸರ್ವಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತವಾದಂಥ ಅಷ್ಟೇಶಾಬಲಿ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟರೆ ನಮ್ಮ ಬರುವಂಥ ಎಲ್ಲ ದುರಿತಗಳಿಗೆ ಈ ತಪ್ಪು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಡ, ಈ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಹೋಗು ಅಂತ ನಮಗೆ ದೇವರೇ ಪ್ರೇರಣೆ ಕೊಡ್ತಾರೆ. ಆದ್ದರಿಂದ 14 ಲೋಕದ ನಾಗದೇವರನ್ನು ಆವಾಹನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಮಾಡುವಂತಹ ಅಷ್ಟೇಶಾಬಲಿಗೆ ನಮಗೆ ಅಧಿಕಾರ ಅಂತ ಸಿಗಬೇಕು. ಈಗ ಹೇಗೆ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕೆಲಸ ಸಿಗಬೇಕಾದ್ರೆ ಈ ಕ್ವಾಲಿಫಿಕೇಷನ್ ಬೇಕು, ಇಷ್ಟು ಓದಿರಬೇಕು ಅಂತ ಹೇಗೆ ಉಂಟು, ನಮಗೂ ಕೂಡ ದೇವರ ಅಷ್ಟೇಶಾಬಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಆದರೆ ನಾವು ಬಂಗಾರ, ನಾನು ಆಗ ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಬಂಗಾರ ದೇವರಿಗೆ ಕೊಡಬೇಕಂತೆ. ನಮ್ಮ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತ ನಾವು ನಮ್ಮ ದೇಹ ಶುದ್ಧ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಆದರೆ ದೇವರಿಗೆ ನಾವು ಬಂಗಾರ ಕೊಡಬೇಕು, ಅದು ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಆ ಉದ್ದೇಶದಲ್ಲಿ ಒಂದು ಚಿಲ್ಲರೆ ಕಾಯಿನ್ ಇಟ್ಟು ಆ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋದು, ನಮಗೆ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿ ನಾವು ಆಶೇಷ ಬಲಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹೊರಟಿದ್ದೇವೆ, ಮಾಡುವಂತಹ ಸತ್ಕರ್ಮಕ್ಕೆ ಫಲ ನಮಗೆ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿ ಅಂತ ಆ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಬೇಕಂತೆ. ಅದರ ಜೊತೆ ಅಲ್ಲಿ ಪಂಚಾಮೃತ ಸೇವೆ ನಡೀತಾ ಉಂಟು. ಬಿಂಬ ಮುಖೇನ ಹಾಗೂ ಮಂಡಲ ಮುಖೇನ ಮಾಡುವಂತಹ ಎಲ್ಲ ಆ ನಾಗದೇವರ ಸತ್ಕರ್ಮಗಳಿಗೆ ದೇವರ ಬೆರಿಸಾ ಇದ್ದು ಸದಾ ಕಾಲ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿ ಕಾಪಾಡಬೇಕು ಅಂತ ದೇವರ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭ ಕಾಲದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡು ಸ್ವಾಮಿ ದೇವರೇ. ಕೆಳಗಿಟ್ಟು ನಮಸ್ಕಾರ. ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಏನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಉಂಟು, ಅಭೀಷ್ಟ ಉಂಟು, ಅದನ್ನು ಎಣಿಸಿಕೊಂಡು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ. ಅಲ್ಲಿ ಪಂಚಾಮೃತ ಆಗ್ತಾ ಉಂಟು, ಪಂಚಾಮೃತ ಸೇವೆ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಹೋಗಿ ನಿಲ್ಬೇಕು, ಆಯ್ತಾ? ನಿಲ್ತಾರೆ ಅವ್ರು ಬೊಂಡಾಭಿಷೇಕ ಮಾಡೋಣ. ಚೆಂಡೆ ಉಳಿಕೊಂಡ್ಲಿ ಶಕ್ತಿ ಪೂಜಾ ಶಿವ ಕಾಲ್ಯೇ ನಮಃ ಮಹಾಕಾಲ್ಯೇ ನಮಃ ಧೂತ್ಯೈ ನಮಃ ಯಮಧೂತ್ಯೈ ನಮಃ.
समाश्रयाय नमः महाभोगिने नमः सुभोगाय नमः हलिने नमः कुशलशस्त्रकाय नमः फणामणिशोभाढ्याय नमः फणामणिसुन्दरपण्डिताय नमः भक्ताभीष्टप्रदाय नमः ॐ शिखिवाहप्रियाय नमः शङ्कराभरणाय नमः महेन्द्राय नमः कुण्डलिने नमः गूढपादुकाय नमः चक्षुश्रवसे नमः नागेन्द्राय नमः कत्रोजाताय नमः अभयङ्कराय नमः काशपये नमः ॐ मद जलात्मने नमः ज्ञानात्मने नमः चिन्मयाङ्कृते नमः काकोदराय नमः गुहावासाय नमः गुहप्रीतिसुवर्धनाय नमः प्रसादलङ्कृतये नमः सर्वेश्वर्यसमन्विताय नमः वार्णीतीताय नमः देववन्दिताय नमः ॐ केकं देववन्दी श्रीदर्शनाय नमः ज्ञानप्रियाय नमः गेयकीर्तये नमः गुणपूर्तये नमः त्रयीतनमये नमः त्रयीगम्याय नमः अष्टवंशेषाय नमः सनकादिसुवन्दिताय नमः नारदस्तुजनवेदाय नमः जरामरणवर्जिताय नमः अमराय नमः दशाराध्याय नमः चलाय नमः शाश्वताय नमः शुभाय नमः सर्वेश्वराय नमः सर्वसखाय नमः पर्वपूज्यशुभाकृतये नमः सत्यात्मने नमः सत्यसङ्कल्पाय नमः सत्यध्येयाय नमः सुसत्यधिये नमः ब्रह्मण्याय नमः रामनट्याय नमः अर्च्याय नमः ब्रह्मध्येयाय नमः हरिवर्तनाय नमः मुसलिने नमः नागकन्याभिवन्दिताय नमः अमन्दविक्रमाय नमः भुजङ्गवाय नमः कलापूर्णाय नमः पूर्णसद्गुणभूषणाय नमः भूमण्डलसुखोद्धत्रे नमः सुखदाय नमः सुखरूपवते नमः अर्चकाभीष्टदायिने नमः अर्चनीयाय नमः शुभार्चनाय नमः क्षीराब्धिवासाय नमः श्रीवासाय नमः नीलवाससे नमः सदार्चिताय नमः किरीटिने नमः पुष्टहारिणे नमः वृणहारिणे नमः ॐ कृपाकराय नमः ॐ सर्वदोषहराय नमः सर्वरोगहारिणे नमः धनप्रदाय नमः निधिसंरक्षणसंसक्ताय नमः निधिस्वाधीनकाराय नमः रत्नभूषणशोभाढ्याय नमः रत्नाकरसमाश्रयाय नमः भूमण्डलनिवासिने नमः भूखण्डधरणोत्सकाय नमः भक्तकल्पद्रुमाय नमः भक्तिभाषवश्याय नमः महाहिपाय नमः कार्कोटकाय नमः शङ्खपालाय नमः कालीयाय नमः धृतराष्ट्राय नमः कपिलाय नमः गुलिकाय नमः सर्पाय नमः नागादिराजाय नमः अष्टोत्तरशतनाम पूजान् समर्पयामि धूपः वनस्पत्मन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं दीक्षितः ज्योतिश्चक्रस्य देवानां सदनं प्रियः प्रभाकरो महातेजः दीपोऽयं प्रदीक्षितः स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि समर्पयामि आभरणं समर्पयामि गन्धानि समर्पयामि अक्षतां समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि धूपम् आग्रामयामि वनस्पतिरो प्रभाकरो महातेजः दीपोऽयं दीक्षितः ब्राह्मणोऽस्य मुखामासीत् बाहुराजन्यः पूर्वस्य त्रिशपत्या आजायत ॐ मत सर्पादि अष्टगुणागान्धरदर्शनाय नमः दीपं दर्शयामि यत्परोष्मदादिदाभ्यागल्पेन मुखं किमस्य गो बाहु का पूर्वबाधास्तेरे सर्पादिष्टागान्धरदर्शनाय नमः धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि साध्यं त्रिवक्त्रसंयुक्तं वन्निना योजितं मया ग्रहाणमङ्गलं दीपं त्रैलोक्यतिमिरापः भोक्तेन समायुक्तो विघ्नाध्वानिवान्तर महाशेषनमस्तुस्तु दीपोऽयं दीक्षितः नागराजाय नमः दीपं दर्शयामि दीपं दर्शयामि स्थापित अपूर्वपक्षमहानैवेद्यं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा गोधानाय स्वाहा स्थापित शुष्कफलसहित अपूर्वपक्षमहानैवेद्यं
सर्पाद्यश्वागानश्री व्यासदर्शनाय नमः महानैवेद्यं समर्पयामि प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा दानाय स्वाहा लवानाय स्वाहा महानैवेद्यं समर्पयामि अद्यपुरोच्चर देवष्टायां शुद्धिरस्पदां गुणां शुद्धाचरणां कृष्णमन्त्रिवासवासरेण कृष्णमूर्त्यागमनादात्म श्री मांगल्यमूर्ति श्री सर्पादशनागादशी या सुनातना पूर्णानुग्रहस्य अश्विनी नक्षत्रे मेषराशो जातस्य चन्द्रः श्रावदेयस्य भास्करनामदेयस्य सुनितानाम्याः पूर्णिमानाम्याः ओ विभा भारती गो वेणुगोपालनामदेयस्य बेबी नाम्याः हितेशनामदेयस्य राजनामदेयस्य हितेशराजनामदेयस्य हरीशलक्ष्मीनाम्याः विवेकानन्दनामदेयस्य जयश्रीनाम्याः कृत्तिका नक्षत्रे मुद्राशोजातायाः केन्द्रीनाम्याः आश्लेषा नक्षत्रे कर्काटकराशोजातायाः समजातस्य सबरीशनामदेयस्य शुभनक्षत्रे कुम्भराशोजातस्य गिरीशनामदेयस्य ಆಶ್ಲೇಷಾವಲಿಕ್ಕೆ ನನ್ನ ಮತ್ತು ಭಾಗ್ಯದಿಂದ ಮನಸ್ಸನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡೆ ಮನಸ್ಸದ ಅಭೀಷ್ಟ ಉಂಟದ ಮಾತ ದೇವರು ಈಡೇರಿ ಸಾಧು ಕುಟುಂಬ ಸಂಸಾರ ಮಾತ ದೇಹೀನ ಭಕ್ತ ಭಕ್ತರು ದೇವರ ಸನ್ನಿಧಾನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀರ ಎಲ್ಲ ಮನಸ್ಸದ ಅಭೀಷ್ಟ ಮಾತ ನೆರವೇರಿನ ಸಾನಿಧ್ಯ ಈ ಜಾಗ ಬೆಳಗಲಿ ಮಾತಿನ ಯೋಗದ ಭಾಗ್ಯ ಅನುಗ್ರಹ ನಮಗೆ ಭಕ್ತರು ಬಲಿದಾನ ದೇವರನ್ನ ಆಶ್ಲೇಷ ಎಲ್ಲ ಬಲಿದಾನ ಪ್ರಧಾನ ಘಟ್ಟದ ದೇವರನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ವಾಮಿ ಓಂ ಅನಂತ ಸರ್ಪಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ಪಾಯ ಸ್ವಾಹ ಓಂ ಸರ್ಪಾಯ ಸರ್ವಂ ವಿಜವಾನ್ ಪಕ್ಷ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಸರ್ಪಪ್ರಿಯದ ಅನಂತಾಯ ಸ್ವಾಹ ಓಂ ಅನಂತ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ಶೇಷಾಯ ಸ್ವಾಹ ಓ ಶೇಷ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಶೇಷಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ಕಪಿಲಾಯ ಸ್ವಾಹ ಓ ಕಪಿಲ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಕಪಿಲಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ನಾಗಾಯ ಸ್ವಾಹ ಓ ನಾಗ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ನಾಗಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ಕಪಿಲಾಯ ಸ್ವಾಹ ಕಾಳಿಯಾಯ ಸ್ವಾಹ ಓ ಕಾಳಿಯ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸಕಲಂ ವಿಜವಾನ್ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಕಾಳಿಯ ಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ಶಂಖಪಾಲಾಯ ಸ್ವಾಹ ಓ ಶಂಖಪಾಲ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸಕಲಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಶಂಖಪಾಲ ಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ಭೂಧರಾಯ ಸ್ವಾಹ ಓ ಭೂಧರ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸಕಲಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಭೂಧರ ಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ವಾಸುಕಯೇ ಸ್ವಾಹ ಗೋ ವಾಸುಕೆ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ವಾಸುಗೆ ಪ್ರಿಯದ ಓಂ ಪ್ರಧಾನ ಪರಿಮಂಡಲ ಮಧ್ಯೆ ಬಲಿದಾನಾಖ್ಯಂ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೆ ಓಂ ಅನಂತಾಯ ಸ್ವಾಹ ಗೋ ಅನಂತ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ವಾಸುದೇವಾಯ ಸ್ವಾಹ ಗೋ ವಾಸುಗೆ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸಕಲಂ ವಿಜವಾನ್ ರಕ್ಷ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ವಾಸುಗೆ ಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ಶೇಷಾಯ ಸ್ವಾಹ ಗೋ ಶೇಷ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ಶೇಷಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ತಕ್ಷಕಾಯ ಸ್ವಾಹ ಗೋ ತಕ್ಷಕ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸಕಲಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ನಾಶಯ ಪುತ್ರಾನ್ ಸಕಲಂ ದೇಹಿ ಅನೇನ ಬಲಿದಾನೇನ ತಕ್ಷಕ ಪ್ರಿಯದ ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ಪಣಿನ್ಯೈ ಸ್ವಾಹ ಗೋ ಪಣಿನಿ ಇಮಂ ಬಲಿಗ್ರಹಣ ಸಕಲಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಭಕ್ತಜನಾನಾಂ ರಕ್ಷ ಸರ್ಪಶಾಪಾಂತ ಇಷ್ಟಾದ್ರೋಗಾನಾಶಯ ನಾಶಯ
पुत्रपौत्रादि सकल संपदा देहि अनेन बलिदानेन ओम फणिनि प्रियदा रक्षप ओम नमो भगवते फणिनि स्वाहा भो फणिनि एवं बलिग्रहणा सकलमं सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदा देहि अनेन बलिदानेन फणिनि प्रियदा ओम नमो भगवते दंशिनि स्वाहा भो दंशिनि एवं बलिग्रहणा सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदा देहि अनेन बलिदानेन दंशिनि प्रियदा ओम नमो भगवते भीषणी स्वाहा भो भीषणी एवं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन दंशिनि प्रियदा भीषणी प्रियदा ओम नमो भगवते ब्राह्मणी स्वाहा भो ब्राह्मणी एवं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन ब्राह्मणी प्रियदा ओम नमो भगवते पणोद्गारिणी स्वाहा भो पणोद्गारिणी इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन पणोद्गारिणी प्रियदा ओम नमो भगवते कालरात्रि स्वाहा भो कालरात्रि इमं बलिग्रहण सर्वेषां सुगुणं रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन कालरात्रि प्रियदा ओम नमो भगवते विद्युत् यमजुह्वायै स्वाहा ओम नमो भगवते यमजुह्वायै स्वाहा भो यमजुह्वे इमं बलिग्रहण सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन यमजुह्वे प्रियदा ओम नमो भगवते कुमुद्यै स्वाहा भो कुमुद्यै इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन कुमुद्यै प्रियदा ओम नमो भगवते विद्युज्जिह्वायै स्वाहा भो विद्युज्जिह्वे इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन विद्युज्जिह्वे प्रियदा ओम नमो भगवते काल्यै स्वाहा भो काली इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन कालीप्रियदा ओम नमो भगवते दूती स्वाहा भो दूती इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन दूतीप्रियदा ओम नमो भगवते यमदूती स्वाहा भो यमदूती इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन यमदूतीप्रियदा ओम सर्पेभ्यः स्वाहा भो सर्वाः इमं बलिग्रहीता सकलं यजमानं रक्षत सर्पशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां दत्त अनेन बलिदानेन सर्पाः प्रियन्ता ओम नमो भगवते आशीविषेभ्यः स्वाहा भो आशीविषाः इमं बलिग्रहीता सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां दत्त अनेन बलिदानेन आशीविषाः प्रियन्ता ओम नमो भगवते दन्तशूकेभ्यः स्वाहा भो दन्तशूकाः इमं बलिग्रहीता सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां दत्त ओम नमो भगवते जवराय स्वाहा भो जवराय इमं बलिग्रहण सकलं यजमानं सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन जवरप्रियदा ओम नमो भगवते धृतराष्ट्राय स्वाहा भो धृतराष्ट्राय इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन धृतराष्ट्रप्रियदा ओम नमो भगवते इरावते स्वाहा भो इराव इमं बलिग्रहण सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन इरावन्तप्रियदा ओम नमो भगवते सत्ताय स्वाहा भो सत्ताय इमं बलिग्रहण सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपुत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन सत्त्वप्रियदा ओम नमो भगवते तापसाय स्वाहा भो तापसाय इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय पुत्रपौत्रादि सकल संपदां देहि अनेन बलिदानेन तापसप्रियदा ओम नमो भगवते पृथुश्रवसे स्वाहा भो पृथुश्रवः इमं बलिग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्वशापानर्थे कुष्ठादिरोगानाशय
रोगानाशय पुत्रपुत्रान् सकलसम्पदान् देहि अनेन प्रदानेन पुत्रश्चवः प्रियता ॐ नमो भगवते दूरश्चवसे स्वाहा भो दूरश्चवः इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्राणि सकलसम्पदान् देहि अनेन प्रदानेन दूरश्चवः प्रियता ॐ नमो भगवते ग्रावाय स्वाहा भो ग्रावाय इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्राणि सकलसम्पदान् देहि अनेन प्रदानेन ग्रावप्रियता ओम नमो भगवते अजगराय स्वाहा भो अजगरा इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपौत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन बलिदा ओम नमो भगवते ओम श्रीविट्टाय स्वाहा ओम श्रीविट्टाय इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपौत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन अजगरप्रियता श्रीविट्टप्रियता ओम नमो देव वैशालाय स्वाहा भो वैशाला एवं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन श्रीविट्टप्रियता वैशालप्रियता ओम नमो देव उपरिगाय स्वाहा भो उपरिगाय एवं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन उपरिगप्रियता ओम नमो देव दाक्षाय स्वाहा भो दाक्षाय एवं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन दाक्षप्रियता ओम नमो देव शिखिने स्वाहा भो शिखिने इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय नाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन बलिदानेन शिखा प्रियता ईर्मात तम्मिल कोरकस्तु उदर कोरक बाकी करना और तम्मिल आम हिंदू उदर पर परिपालन बाकी करना आना वेदवत्तु और तेरी सावल तम्मिल ओम शिखिना शिखा अति शिखा ओम नमो भगवते अजिकाय स्वाहा भो अजिकाय ओम बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन अतिशयप्रियता ओम नमो भगवते चक्राय स्वाहा भो चक्राय ओम बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन अतिशयप्रियता ओम नमो भगवते चक्राय स्वाहा भो चक्राय ओम बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन चक्रप्रियता ओम नमो भगवते विशङ्गाय स्वाहा ओम विशङ्गाय ओम बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन विशङ्गप्रियता ओम नमो भगवते अजिराय स्वाहा भो अजिराय ओम बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन अजिरप्रियता ओम नमो भगवते महाहये स्वाहा भो महाहय इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन महाहयप्रियता ओम नमो भगवते महामायाय स्वाहा भो महामाया एवं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन महामायप्रियता ओम नमो भगवते अर्बुदाय स्वाहा भो अर्बुदा एवं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन अर्बुदप्रियता ओम नमो भगवते सान्नाय स्वाहा भो सान्ना इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन सान्नप्रियता ओम नमो भगवते ओम कौस्तुर्याय स्वाहा भो इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन कौस्तुर्यप्रियता ओम नमो भगवते मेजयाय स्वाहा भो मेजयाय इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन मेजयप्रियता ओम नमो भगवते पद्माय स्वाहा भो पद्माय इमं बलिङ्गणाः ओम नमो भगवते पद्माय स्वाहा भो पद्माय इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय पुत्रपुत्रार्थ सकलसम्पदां देहि अनेन प्रदानेन पद्मप्रियता ओम नमो भगवते महापद्माय स्वाहा भो महापद्माय इमं बलिङ्गणाः सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्थ इष्टादिरोगानाशय
पुत्रपुत्रादिगम्बरादिनीन महापत्रप्रियता ओम नमो भगवते गुलिकाय स्वाहा एवं बलिङ्गाणां सर्वं सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन गुलिकप्रियता ओम नमो भगवते कम्बलाय स्वाहा भो कम्बलाय एवं बलिङ्गाणां सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन कम्बलप्रियता ओम नमो भगवते वासवे स्वाहा भो वसो एवं बलिङ्गाणां सर्वेषां सकलमकानां भक्तजनानां रक्ष सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन वसवः प्रियन्ताम् ओम नमो भगवते धूमकेतवे स्वाहा भो धूमकेतवे एवं बलिङ्गाणां सर्वेषां भक्तजनानां सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन धूमकेतुप्रियता ओम नमो भगवते रेणुकाय स्वाहा भो रेणुकाय एवं बलिङ्गाणां सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन धूमकेतुप्रियता ओम नमो भगवते रेणुकाय स्वाहा इमं बलिङ्गाणां सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन रेणुकप्रियता ओम नमो भगवते मणिनागाय स्वाहा भो मणिनागाय एवं बलिङ्गाणां सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन मणिनागप्रियता ओम नमो भगवते महानागाय स्वाहा भो महानागा पूरी माता मल्ल हरिवाण महानागा एवं बलिङ्गाणां सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां देहि अनेन बलिदानेन महानागप्रियता ओम नमो भगवते नागेभ्यः स्वाहा भो नागाय एवं बलिगण्डीत सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त अनेन बलिदानेन नागाः प्रियन्ताम् ओम नमो भगवते नागवतीभ्यः स्वाहा भो नागवत्याः एवं बलिगण्डीता सर्वेषां सुकुटुम्बकानां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त अनेन बलिदानेन नागकन्याः प्रियन्ताम् ओम नमो भगवते नागपुत्रेभ्यः स्वाहा भो नागपुत्राः एवं बलिगण्डीता सकलं जवाक्षत सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त ओम नमो भगवते नागपुत्रेभ्यः स्वाहा भो नागपुत्राः एवं बलिगण्डीता सकलं जवाक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त ओम नमो भगवते नागपौत्रेभ्यः स्वाहा भो नागपौत्राः एवं बलिगण्डीता सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त ओम नमो भगवते नागपार्षदेभ्यः स्वाहा भो नागपार्षदाः एवं नागानपार्षदेभ्यः स्वाहा भो नागानपार्षदाः एवं बलिगण्डीता सकलं जवाक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त अनेन बलिदानेन नागानपार्षदाः प्रियन्ताम् ओम नमो भगवते देवगणेभ्यः स्वाहा भो देवगणाः इमं लिङ्गणीत सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त ओम नमो भगवते असुरगणेभ्यः स्वाहा भो असुरगणाः इमं लिङ्गणीत सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त ओम नमो भगवते गन्धर्वगणेभ्यः स्वाहा भो गन्धर्वगणाः इमं लिङ्गणीत सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त ओम नमो भगवते यक्षगणेभ्यः स्वाहा भो यक्षगणाः इमं लिङ्गणीत सकलं सर्वेषां भक्तजनानां रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे अनेन बलिदानेन यक्षगणाः प्रियन्ताम् ओम नमो भगवते पितृगणेभ्यः स्वाहा भो पितृगणाः एवं लिङ्गणीता सकलं यजमानं रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त अनेन बलिदानेन यक्षगणाः प्रियन्ताम् ओम नमो भगवते पितृगणेभ्यः स्वाहा भो पितृगणाः एवं लिङ्गणीता भो एवं लिङ्गणीता सकलं यजमानं रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त अनेन बलिदानेन पितृगणाः प्रियन्ताम् ओम नमो भगवते ओम नमो भगवते नागगणेभ्यः स्वाहा भो नागगणाः इमं लिङ्गणीता सकलं यजमानं रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि सकल सम्पदां दत्त ओम नमो भगवते राक्षसगणेभ्यः स्वाहा भो राक्षसगणाः इमं लिङ्गणीता सकलं यजमानं रक्षत सर्पशापानुष्ठे कुष्ठादिरोगानाशे पुत्रपुत्रादि
पुत्राणि सकल संपदां दत्त दत्त ओम नमो भगवते पिशाचगणेभ्यः स्वाहा ओ पिशाचगणाः इमं लिङ्गण्डीत सुगुणं जवान् नक्षत्र सत्यापानर्तय दुष्टाद्रोगानाशेन पुत्राणि सकल संपदां दत्त दत्त अनेन प्रदानेन पिता पिशाचगणाभ्यन्त ओम नमो भगवते इन्द्राय स्वाहा ओ इन्द्र इमं लिङ्गण्ड सुगुणं सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्तय दुष्टाद्रोगानाशे पुत्राणि सकल संपदां देहि अनेन प्रदानेन इन्द्रप्रियदा ओम नमो भगवते अग्नये स्वाहा भो अग्नि इमं बलिंग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्तय दुष्टाद्रोगानाशय पुत्राणि सकल संपदां देहि ओम नमो भगवते यमाय स्वाहा भो यम इमं बलिंग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्तय दुष्टाद्रोगानाशय पुत्राणि सकल संपदां देहि ओम नमो भगवते निरतये स्वाहा भो निरति इमं बलिंग्रहण सर्वेषां भक्तजनानां रक्ष सर्पशापानर्तय दुष्टाद्रोगानाशय पुत्रपुत्रादि सकलं पदां देहि अनेन फलिता अनेन निरुदिप्रियदा ओम नमो भगवते वरुणा संदतिं देहि मे पुण्यं निर्दुष्टां दीर्घदेहिना प्रपन्नं पाहि मां भक्त्या कपालो दीनवत्सला ज्ञानतो वापि कृतसत्त्वपदो मया जन्मान्तरे अस्मिन् मत्पूर्वजे तथा विभो तत्पापं क्षमया क्षिप्रम् अपराधं क्षमस्व मे सर्पादि अष्टरागान्द्रश्रीया संकर्षणाय नमः प्रदक्षिणां प्रार्थना समर्पयामि ध्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा महानैवेद्यं नालिकेरखण्डकदली प्रभा नैवेद्यं समर्पयामि प्राणोपानो व्यानो दानसमानः महानैवेद्यं समर्पयामि प्रमुखताम्बूलं समर्पयामि स्वर्णपुष्पं समर्पयामि मन्त्रपुष्पं समर्पयामि ध्यानावाहनादि सर्वोपचारपूजा समर्पयामि ओम यज्ञेन यजमाय चन्द्रदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानस्य यन्द्रवोर्वे साध्या सन्ति देवाः अवाहित सर्पादि अष्टनागान्द्रश्रीया संकर्षणाय नमः महानैवेद्यम् अपूपपक्ष महानैवेद्यं विसर्जयामि महानैवेद्यं विसर्जयामि महानैवेद्यं विसर्जयामि मंगलाराधनाख्यं कर्म करिष्ये मातु दूरनित्यं देवरನ್ನ ಪೂಜೆಗೆ ಆಪನ್ನು ಮುಟ್ಟಬಲೆ महानैवेद्यं सत्य मंगलाराधनाख्यं कर्म करिष्ये ओम
वेदोक्तमन्त्रपुष्पमर्पयामि मङ्गलनीराजनं समर्पयामि छत्रसावरादि अखिल राजोपचारपूजां समर्पयामि प्रार्थनाख्यं कर्मरिष्येवो रमापतिं पूर्णगुणं मुकुन्दं व्यासं च विज्ञानसहस्रवारं पूर्णप्रबोधसत्त्वदेवं गुरुंश्च प्रणमामि मूर्धा श्रीगुरुभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि अगजानन पद्मार्कं गजानन महर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि ॐ नमो अस्तु सर्पेभ्यो एके च पृथिवीमन हे अन्तरिक्षे दिविदेभ्यः सर्पेभ्यो नमः सहस्ररेणं जलेकुण्डलं पीताम्बरं धूम्रसहस्रलोचनम् उदारवीर्यं विषगं स्नाननं नमाम्यनन्दं वरेकनाथं सर्पादि अष्टुर्णाकान्तो श्रीजयासङ्कर्षणाय नमः प्रार्थनां समर्पयामि रक्तेश्वरी रक्तकपालमाला रक्ताम्बरा भूषण दिव्यदेह ह्रीङ्कारनादिं प्रणमामि देवीं मां रक्ष रक्ष प्रभुतोऽस्तु नित्यं रक्तेश्वरी नमः प्रार्थनां समर्पयामि धर्मादिदेवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि ग्रामदेवताय सोमनाथाय नमः प्रार्थनां समर्पयामि ದೇವರನ್ನ ಸನ್ನಿಧಾನಡೆ ಮಾತೆಲ್ಲ ಇತ್ತೊಂದು ಪತ್ತಿತ್ತಿನಲ್ಪ ಮುತ್ತುಂಡು ಒಂದು ಬಣ್ಣ ಪಾತೆರಿಗೆ ಸರಿಯಾದ ಮಾತೆಲ್ಲ ಏಕ ಮನಸ್ಸು ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತುಗ ಒಂಜಿ ದೀಪ ಪೊತ್ತಾನಗ ಮಸ್ತ್ ದೀಪ ಇತ್ತು ಆಂಡ ಒಂಜಿ ದೀಪ ಅರ್ಧ ಒಂಜಿ ದೀಪ ಪೊತ್ತಾನಗ ಇಂಚ ಬೊಲ್ಪು ಜಾಸ್ತಿ ಆಗುಂಡ ದೇವರನ್ನ ಆರಾಧನೆ ಕಲಿಯುಗಟ ಅನಗ ಒಟ್ಟಿಗೆ ಸೇರೊಂದು ಒರಿಯೇ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಮಲ್ಪುನೇಕಲ ಒಟ್ಟಿಗೆ ಸೇರೊಂದು ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಮಲ್ಪುನೇಕಲ ಒಂಜಿ ದೀಪಲ ಮಸ್ತ್ ದೀಪಲ ಪೊತ್ತಾವನಂಚಿನ ವ್ಯತ್ಯಾಸ ಉಂಟು ಆ ಉದ್ದೇಶವಾದ ಮಾತ ಸರ್ವ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತವಾಗಿ ನಂಚಿನ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಸೇವೆನೆ ಅಕಲ್ನ ಮನಸ್ಸದ ಅಭೀಷ್ಟ ನೆರವೇರಡು ಅಂಚನೆ ದೇವರನ್ನ ಸನ್ನಿಧಾನ ಮುನು ವೃದ್ಧಿಯಾದ ಮುಳು ಚೊಂಬುಗುಟ್ಟೆದಕಲು ಈ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಮಾತೆಲ್ಲ ಬರ್ತದೆ ಏರು ಭಕ್ತಿಡ ದೇಹಿಯಿಂದ ಬೇಡುವೇರ ಅಕಲ್ನ ಮನಸ್ಸದ ಅಭೀಷ್ಟನ ಮಾತ ನೆರವೇರಿಸಾವನಂಚಿನ ಈ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಈ ಜಾಗಡು ಬೋಡುಪಣ್ಣ ಉದ್ದೇಶವಾದ ವರ್ಷಂ ಪ್ರತಿ ನಮ್ಮ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿಯಿಂದ ಮಲ್ತೊಂದಿಲ್ಲ ಆ ಉದ್ದೇಶವಾದ ಈ ವರ್ಷದ ಸೇವೆ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಮುತ್ತಮಂ ಪಲ್ಲಕನೆ ಮಾತ ಸೇವೆ ಇರಲ್ಲ ಮಲ್ಲ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತವು ಕೆನ್ನಗ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಒಂಜಿ ನಾಗಮಂಡಲ ಮಲ್ತೇನ್ ನಾಂಡಲ ಆ ನಾಗಮಂಡಲದ ದಾದಾನ್ಲ ಕೊರತೆ ಬರ್ತನ ನಾಂಡ ಐತ ಪರಿಹಾರ ಒಯ್ದಾವರ ಕೆನ್ನಗ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಮನದಾನಿ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಕೂಡ ಮಲ್ಪೇರಿಗೆ ದಾದಾನ ಅನ್ನದಾನದ ಕೊರತೆ ಆತನ ದೇವರನ್ನ ಪೂಜೆಡು ಕೊರತೆ ಆತಂಡ ಅವೇನು ನೀಗಿಸಾರಗೋಸ್ಕರವಾದ ಕೂಡ ಆಶ್ಲೇಷಾಬಲಿ ಮಲ್ಪುಡಂಚಿನ ಪದ್ಧತಿ ನಮ್ಮ ಈ ಪರಶುರಾಮ ಸೃಷ್ಟಿ ಬೈದಲ್ಲಿ ದಾಯ ಆತ ಮಹತ್ವನ ಕೊರತೆ ಕೆನ್ನಗ ಇಡೀ ನಮ್ಮ ಭರತ ಖಂಡದ ಕಲಿಯುಗದ ಸುರೂತ ರಾಜೆ ಪರೀಕ್ಷಿತೇಂದು ಆ ಪೊರ್ಲುಡು ಆ ರಾಜ್ಯಭಾರ ಇಡೀ ದೇಶನ ಪೊರ್ಲುಡು ಆಳೊಂದುಪ್ಪೆ ಅಪಗ ಒಂಜಿ ದಿನ ಆ ರಾಜ್ಯಗ ಇಡೀ ಬೇಟೆ ಆಡ್ರೆಗಂದು ಕೋಪೆಗೆ ಕಾಡಿಗೆ ಹೋದಾನಗ ಮಸ್ತ್ ಬಾಜೆ ಲಾಪುಣಾಗಿ ಮಸ್ತ್ ಓಲಾನ್ಲ ನೀರು ಉಂಡ ಅಂದು ತೂಪೆ ಋಷಿಕಲ್ನ ಮಂತ್ರಕ್ಕೇನುಂಡು ಋಷಿಕಲ್ನ ಆಶ್ರಮ ಆ ಋಷಿ ಶಮೀಕ ಪಂಪ ಋಷಿಕಲ್ನ ಆಶ್ರಮ ಸರಿ ಪಣದ ಅಡಿಗೆ ಪೋದು ಅವಳು ಪೋದು ಋಷಿಕಲ್ನ ಆಶ್ರಮದ ಪೋಪೆ ಹೋದಾನಗ ಏರ್ಲ ಪೂಜೆ ರೌಡು ಋಷಿಕುಲು ಶಮೀಕ ಋಷಿಕುಲು ಮಾತ್ರ ಒರಿಕು ಒಂದು ತಪಸ್ಸು ಮಲ್ತೊಂದು ಉಪ್ಪೇರಿಗೆ ಲೆಪ್ಪೆ ಯಾನು ರಾಜೆ ಬೈದೆ ಎಂಕ್ ನೀರು ಬಾಜೆಲ್ಲ ಹಾಪು ನೀರು ಕೊಡ್ಲೇ ಪಣದು ಏತ್ತು ಬೇಡುಂಡಲ ಆರ ತಪಸ್ಸು ಇರ್ದು ಲಕ್ಕು ಜೇರಿ ತೆಂಚ ನಮ್ಮ ಟಿವಿ ದೊರಕುಳ್ಳುದು ಯಾರನ್ನ ಲೆತ್ತಂಡ ನಂಗೆ ಕೆಂಚ ಕೇನುಜಿ ಅಂಚನೆ ಆರು ತಪಸ್ಸು ಮಲ್ತೊಂದುಲ್ಲೇರು ಏತ್ತು ಲೆಪ್ಪೇರು ಲೆತ್ತಂಡಲ ಆರಿಗೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ಆಪುಜಿ ಸರಿ ಪಣದು ಕೋಪಡು ಅಹಂಕಾರಡು ಯಾನು ರಾಜೆ ಬೈದೆ ಎರನ್ನು ವಿಚಾರಪಣ ಬಿಡ್ತು ಎರನ್ನು ಸ್ವಾಗತ ಮಲ್ಪಣ ಬಿಡ್ತು ಅವ್ರು ಒರಿಯೇ ತಪಸ್ಸು ಮಲ್ತೊಂದು ಕುಲ್ಲುದೇರತ್ತ ಪಣದ ಅಹಂಕಾರಡು ಅವಳು ಇತ್ತಿನಂಚಿನ ಗಿಂಡಿಡಿತ್ತಿನ ನೀರನ್ನು ಪರ್ತು ಅವನಿಗೆ ಸೈತನ ಉಚ್ಚುಪುಡು ಅವೇನು ತನ್ನ ಬಾಣಡದೆತ್ತದು ಆರ್ನ ಕೆಕ್ಕಿಲು ಬಾರ್ದು ಲಕ್ಕೊಂದು ಸೀದ ಬೋಪೆಗೆ ಅವಾಗ ನೇನು ಒಂಜಿ ಅವಳು ಆ ಋಷಿಕಲ್ನ ಆಶ್ರಮ ಇತ್ತಿನಂಚಿನ ಜೋಕುಲು ಗೊಬ್ಬು ಒಂದಿತ್ತಿನ ಜೋಕುಲ್ ಇದುವರೆ ತೂಪುಡು ಬಾಲೆ ಸರಿ ಪುಂಡ ಆ ಶಮೀಕ ಋಷಿಕಲ್ನ ಮಗೆ ಶೃಂಗಿ ಇದು ಬುದಾರೆ ಆಡಬಹುದು ಬಾಲೆ ಪನ್ಪುಣಿಗೆ ನಿನ್ನ ಪೊಪ್ಪನ ಕಂಟೆಲಿಗೆ ಏರ ಸೈತನ ಉಚ್ಚು ಬಾರದೆ ಪಡೆದು ಮಕ್ಕಳ ತಮಾಷೆ ಮಲ್ಪುಂಡು ಈತ ಅನಗ ಆ ಬಾಲೆಗೆ ಬೇಜಾರಾಪುಡು ಏರೆನ್ನ ಪಪ್ಪನ ಕೆಕ್ಕೆಲಿಗೆ ಸೈತನ ಉಚ್ಚು ಬಾರ್ದಿರ ಇನ್ನಿಡ್ತು 7 ದಿನ ತಕ್ಷಕೆ ಪನ್ಪುಣ ಉಚ್ಚು ಚುಚ್ಚುದು ಸೈತದ ಬಾಡು ಪಡೆದು ಶಾಪನ ಗೊಪ್ಪಣಿಗೆ 7 ವರ್ಷದ ಬಾಲೆ ಸರಿ ಪಣ ಈತ ಅನಗ ಶಮೀಕ ಋಷಿಗಳಿಗೆ ಎಚ್ಚರಿಕೆ ಆಪುಡು ದಾಬಣ್ಣಂದು ದೇವರನ ಸಂಕಲ್ಪ ಅಂಚ ಅವಳು ಪಂಡದು ಸರಿ ಪಂಡದು 7 ದಿನ ಭಾಗವತ ಶ್ರವಣ ಮಲ್ತೊಂದು ಆಯನ ಕಾಲ ಮುಗಿಪುಂಡು ಏನ ಪರೀಕ್ಷಿತನ ಕಾಲ ಮುಗಿಪುಂಡು ಅವು ಆಯ್ ಬೊಕ್ಕ ಆಯನ ಮಗೆ ಜನಮೇಜ ಏನು ಆಯಲ ಅಂಚನೆ ಅಮ್ಮೇರ್ಲಕ್ಕನೆ ಪೊರ್ಲುಡು
ರಾಜ್ಯಭಾರ ಮಲ್ತೊಂದು ಉಪ್ಪೆ ಆಂಡ ಒಂಜಿ ಬೇಜಾರು ಪೋಡು ಎನ್ನ ಅಮ್ಮೆರ್ನ ಒಂಜಿ ಕಾಲ ಒಂಜಿ ಉಚ್ಚಿರ್ತ ಅವರ ಅಮ್ಮೆರ್ನ ಕಾಲ ಮುಗಿಡತ ಪಡದು ಬೇಜಾರು ಕೋಪಡು ಸರ್ಪ ಸತ್ರ ಮಲ್ಲ ಯಾಗ 14 ಲೋಕ ನಿಖಿಲ್ ಮಾತೆ ಕಡ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿ ಮಲ್ಪನೇರು ತುಂಬು ಒಂಜಿ ಚಿಲ್ಲಾರದಿಯರ್ ಮಾತ 14 ಲೋಕದ ನಾಗನ ಕುಲ್ಲ ಬತ್ತದು ಆ ಹೋಮಗ ಬೂರು ನಂಚಿನ ಮಲ್ಲ ಯಾಗ ಋಷಿಕುಲು ಮಾತ ಮಲ್ತೊಂದುಲ್ಲೇರಿ ಮಾತ ಒಂಜೊಂಜಿ ಉಚ್ಚುಲ ಬತ್ತದು ಆ ಹೋಮದ ಕುಂಡದಲ ಬೂರೊಂದುಂಡು ಈ ತಾನಗ ದೇವತೆಲಿಗು ಮಾತ ಒಂಜಿ ಬೇಜಾರಾಣಿಗೆ ಒಂಜಿ ಸರ್ಪ ಸಂತತಿ ನಾಶ ಆನಂದಾಂಡ ಈ ಲೋಕ ಇಂಚ ಬೆಳಗು ಪಂಡ ಉದ್ದೇಶವಾದಿ ಬೋದು ಭಗವಂತನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ಪೇರಿ ಆಯ್ ಒಂಜಿ ಬಾಲದ ರೂಪಡು ಆಸ್ತಿಕ ಪನ್ಪಡ ಪುದರದಿ ಒಂದು ಭಗವಂತೆ ವರ್ಪೆ ಬತ್ತದ ದುಂಬದ ಕಾಲಡು ಒಂಜಿ ಹೋಮ ಮಲ್ಪಣಿ ಯಾಗ ಮಲ್ಪಣಿ ಪಂಡಂಗೆ ಇತ್ಯದ ಕಾಲಡು ಅನ್ನದಾನ ಪ್ರಧಾನ ಮಲ್ಲ ಒಂಜಿ ಎಂಚಿನ ಒಂಜಿ ಬ್ರಹ್ಮ ಕಲಶ ಅಂಡ ಒಂದು ಅನ್ನದಾನ ಮುಖ್ಯವಾದ ನಡಪುಂಡು ದುಂಬ ಅಂಚತ್ತು ದಾದ ಕೇಂದ್ರ ರವೆನ್ ಕೊರಡು ಒಂದು ಬಂಗಾರ ಕೇಂದ್ರಿನ ಜಾಗ ಕೇಂದ್ರಿನ ದಾದ ಕೇಂದ್ರ ಕೊರಡು ಆತು ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಸಂಸ್ಕೃತಿ ಆತ ಪುರ್ಲುಡು ಬೆಳಗೊಂದಿತ್ತಿನ ಕಾಲವು ಸರಿ ಪಂಡದು ಜನಮೇಜೆಗೆ ಈ ಬಾಲೆ ಮಸ್ತ್ ಪ್ರಕಾಶಮಾಯ ನಮ್ಮ ಬಾಲೆ ಮತ್ತನ ತೂದು ಬಾಲೆಡ ಕೇನ್ಮೇರಿಗೆ ದಾದ ಬೋಡು ಬಾಲೆನಿಕ್ಕೆ ಮಸ್ತ್ ಪ್ರಕಾಶಮಾನ ಉಲ್ಲ ಮಸ್ತ್ ತೇಜೋಭರಿತವಾನ ಈ ನಿಕ್ಕ ದಾದ ಬೋಡು ಅವಾಗ ಆಯ ಪನ್ಪೆಗೆ ಎಂಕದಾಲ ಬೋರ್ಚಿ ಈ ಯಾಗನ ಮೂಲೆ ಉಂತಾಲ ಪಣದು ಆ ಆಸ್ತಿಗ ಪನ್ಪುಣ ಬಾಲೆ ಪುದರ್ದಿ ಒಂದು ಬತ್ತಿನ ಬಾಲೆದ ಪಾತೆರ ಮುಖಾಂತರವಾದಿ ಆ ಯಾಗನ ಉಂತಾವೆ ಜನಮೇಜೆ ಆ ಯಾಗಡು ಉಂಟುದು ಬೋರಿನಂಚಿನ ಸರ್ಪ ಎಣ್ಮ ಕುಲತ ನಾಗಲ ಕೆಳಗೆ ಮೂಲ ನಮ್ಮ ಬಲಿದಾನ ಮಲ್ತದ ಸರಿ ಆ ಹೋಮಡು ಕುಂಡಡು ಬೂರ್ದು ಮಾತ ಸಹಿತಾತ ಆ ಕುಲತ ನಾಗನ ಕೆಳಗೆ ಅವಳು ನಮ್ಮ ಬಲಿದಾನ ಮಲ್ತ ಈ ತಾಯಿ ಒಕ್ಕ ಆ ಜನಮೇಜೆಗೆ ಮಸ್ತ್ ಕುಷ್ಟಾದಿ ರೋಗಲು ಮಾತ ಬರ್ರೆ ಸುರುವಾಂಡೆಗೆ ಒಕ್ಕ ದಾದ ಮಲ್ಪುಣಿ ಬಂದು ವಿಚಾರ ಮಲ್ಪುನಾಗ ಆ ಋಷಿಮುನಿಕುಲ್ಲ ಕೂಡ ಕೇನೊಂದು ಆ ಸಮಯದ ಬೈದಿನಂಚಿನ ಮಹಾಭಾರತಡು ಬೈದಿನಂಚಿನ ಮಲ್ಲ ಒಂಜಿ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತವು ಕೇನಾಗ ಅವು ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿ ಮುತ್ತಮಂ ಅವಾಗ ಇನಿತ ಹೊಡೆದತ್ತೊಂದು ಆ ಜನಮೇಜೆ ಇರ್ದವರ ನಂಗೆ ಈ ಭೂಮಿಗೆ ಬತ್ತನಂಚಿನ ಮಲ್ಲ ಒಂಜಿ ಸತ್ಕರ್ಮ ಪ್ರಾಯಶ್ಚಿತ್ತ ಅವು ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿ ಅನಿರ್ದವರ ಮಾತೆಲ್ಲ ಏರೇರು ಮನಸ್ಸದ ಅಭೀಷ್ಟ ಎಲ್ಲಿಯ ಬಾಲೆದಲಕ ಅಂಗಡಿಗೆ ಬೋಂಡು ಅವು ಬೋಡು ಮಾತ ಕೇನುಂಡು ನಮ್ಮಲ ಅಂಚೆನೆ ದೇವೆರಡ ಅವು ಕೊರ್ಲೆ ಇಂದು ಕೊರ್ಲೆ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಮಾತ ಬಾಲೆದಲಕ ಕೇನುವ ಅಂಡ ಅಪ್ಪೆಗೂ ಗೊತ್ತುಪ್ಪುಂಡು ಅಂಗಡಿ ಅವು ಕೊಂಡ ಅವು ಕೇನು ಬಂದು ಅಪ್ಪೆ ದೆದ್ದು ಕೊರ್ಪುಜಲ್ ಅಂಡ ಆ ಬಾಲೆಗೂ ಆ ಕಾಲಡು ಹೂ ಓಡು ಅವಿನ ಅಪ್ಪೆ ಇಂಚ ಕೊರ್ಪಲ ನಮ್ಮ ಜೀವನಟ್ಲ ನಮ್ಮ ಕೇನು ನತ್ತು ನಮ್ಮ ದೇವರನ್ನ ಸೇವೆ ಮಲ್ಪುನಿ ದೇವರ ಆ ಕಾಲಡು ನಂಗೆ ದಾದ ಬೋಡು ಅವೇನು ನಂಗೆ ಕೊರ್ಪೆ ಬಂದ್ಬಿಡೋ ಉದ್ದೇಶ ಮಂತ್ರಂಜಿನ ಸತ್ಕರ್ಮದ ಫಲನು ದೇವರು ನಂಗೆ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಡು ಸರ್ಪ ಪ್ರೀತಿ ಅವಶ್ಯಮೇವ ಕರಣೀಯ ಆರೋಗ್ಯ ಪುತ್ರಾಪ್ತಯೇ ಪಣ ಜ್ಯೋತಿಷಾಸ್ತ್ರ ಪಲ್ಲಗನೆ ಮುಖ್ಯವಾದ ನಾಗದೇವರನ್ನ ಸೇವೆ ಮಲ್ತಂದ ತಿಕ್ಕುನಿ ಎಡ್ಡ ಆರೋಗ್ಯ ಪುತ್ರಾಪ್ತಯೇ ಪುತ್ರ ಅನ್ನಗ ನಂಗೆ ಸಂತಾನ ಮಾತ್ರ ಎಡ್ಡ ಬುದ್ಧಿಲ್ಲ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪರಿಗೆ ಅವರ ಮಂತ್ರಂಜಿನ ಸತ್ಕರ್ಮದ ಫಲನು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತದೆ ನನಾಪಣಂಚನ ಅನ್ನದಾನಲ್ಲ ಮಾತೆನ ಒಲಾಯಿಡು ದೇವರಿತ್ತೊಂದು ಸ್ವೀಕಾರ ಮಲ್ತದೆ ಮಾತೆರೆ ಎಡ್ಡಾಪಣ ಇಡೀ ಲೋಕಗ ಬೈದಿನ ಮಲ್ಲ ಕಂಟಕ ಅವಿನ ದೂರ ಮಲ್ಪಣಂಚನ ಯೋಗನ ಭಾಗ್ಯನು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತದೆ ಈ ಜಾಗದ ಚೊಂಬುಗುಟ್ಟೆಗೆ ಬರ್ತದೆ ಎಂಗಳು ದೇವರಿಡ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ತಾ ಎಂಕ್ಲೆ ಓಡಿತ್ತೇನೆ ದೇವರು ಕೊಡ್ತೀರಿ ಬಂದ್ಬಿಡ ಪಾತ್ರ ನಮ್ಮ ಬಾಯಿಡು ಬರ್ತದೆ ಆಯ್ತಾ ಕೀರ್ತಿನ ಮಾತ ನಾಗದೇವಿರ್ಲ ಸಪರಿವಾರ ದೈವಲ್ಲ ಸ್ವೀಕಾರ ಮಲ್ತೊಂದು ಸ್ವರ್ಣ ಭಂಡಾರಕ್ಕೆ ಅರ್ಪಣೆ ಮಲ್ತೊಂದು ರಕ್ಷಣೆ ಮಲ್ತು ಕಾಪಾಡು ಪಣದು ದೇವರನ್ನ ಸನ್ನಿಧಾನ ಭಕ್ತಿಯ ಶ್ರದ್ಧೆಡು ಏಕ ಮನಸ್ಸರು ತರಬಗ್ಗಾದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ವಾಮಿ ದೇವರು ಓ ನಮೋ ಸರ್ಪೇಭ್ಯೋ ಏಕೇಜ ಪ್ರತಿಭೇಮನೋ ಏಂತರ್ಕ್ಷೇದೇಭ್ಯ ಸರ್ಪೇಭ್ಯೋ ನಮಃ ಏದೋರು ಜನದೇವೋ ಯೇ ವಾಸೂರಸ್ಯ ರಶ್ಮಿಷು ಏಷಾಮಪ್ಸು ಸಹಸ್ರೇಭ್ಯ ಸರ್ಪೇಭ್ಯೋ ನಮಃ ಯಾ ಇಷವೋ ಯಾತು ದಾನಾನಾಮೇವ ವನಸ್ಪತೆ ಗಮನೋ ಏವಾವಟೇಷು ಧೈರ್ಯದೇಭ್ಯ ಸರ್ಪೇಭ್ಯೋ ನಮಃ ಸರ್ಪಾದಿ ಅಷ್ಟಗುಣಾಗಾಂತರ ಶ್ರೀತಿಯ ಸಂಘರ್ಷಣಾಯ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಅಂಚನೆ ಆ ನಾಗದೇವರನ್ನ ಬಿಂಬದ ಸನ್ನಿಧಾನದ ಮಲ್ತಿನಂಚನ ಆ ತಂಬಿಲ ಸೇವೆಲ್ಲ ದೇವರ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತಂದು ಸದಾಕಾಲ ಈ ಜಾಗಡಿತ್ತೊಂದು ಬೆಳಗೊಂದು ನಮಲ್ಲ ಬೆಳಗಾವನಂಚಿನ ಯೋಗನು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಡುವ ಬಣ್ಣದ ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸ್ವಾಮಿ ದೇವರೇ